बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूँ डॉक्टर सानिया चौधरी। आप देख रहे हैं यूट्यूब चैनल। घर में घुस के मारेंगे, घर जला दिए जाएंगे। हुक्मरान वक्त की तरफ से इलेक्ट्रॉनिक मीडिया के ऊपर इस तरह के बयानात सुप्रीम कोर्ट की जुडिशरी के अगेंस्ट दिए गए। सुप्रीम कोर्ट के जस्टिसेस ने इसके बावजूद इमरान खान साहब की गिरफ्तारी से मुताल्लिक ये केस सुना और उनकी इस गिरफ्तारी को जो नैब ने अलकादिर ट्रस्ट केस में की थी उसको गैर कानूनी करार दिया। और पिछले 3-4 दिन से जो बदस्तूर मुख्तलिफ कानूनदान और माहिर कानून मुख्तलिफ चैनल्स पर आकर सोशल मीडिया के ऊपर चीख चीख कर कह रहे थे कि ये गिरफ्तारी इल्लीगल है, अनकॉन्स्टिट्यूशनल है, वो बात बिल आखिर सच साबित हुई। इमरान खान साहब को जो नैब की कस्टडी में थे उनको बड़े प्रोटोकॉल के साथ बड़ा तैयार करके साफ सुथरे कपड़े पहनाकर और बड़े बाइज्जत तरीके के साथ उनको सुप्रीम कोर्ट में लाया गया। जब वो चीफ जस्टिस साहब के सामने पेश हुए तो चीफ जस्टिस साहब ने कहा कि उन्हें इमरान खान साहब को देखकर बहुत खुशी महसूस हुई और साथ ही उन्होंने ये कहा कि आपकी गिरफ्तारी गैर कानूनी है और अमन होगा तो रियासत चल सकेगी। और चीफ जस्टिस साहब के कहने के ऊपर इमरान खान साहब ने फिर एक अपना बयान कोर्ट में रिकॉर्ड करवाया जिसमें उन्होंने ये बात कही कि पुरअमन एहतजाज अवाम का हक है और एहतजाज सिर्फ पुरअमन होना चाहिए। और दूसरी जो उन्होंने ख़ास तौर पे एक बात की वो ये की कि हम लोग तसादम नहीं चाहते, हम लोग कोई तशद्दुद नहीं चाहते या कोई इस तरह की सिचुएशन नहीं क्रिएट करना चाहते, इंतशार नहीं चाहते, हम लोग सिर्फ इलेक्शन चाहते हैं। और इतना कुछ हो जाने के बाद जो पूरा मुल्क एक तरह से जल रहा था पिछले 3-4 दिन से जब से ये गिरफ्तारी हुई है, उसके बाद से जो सूरत हाल बनी हुई थी जिसके ऊपर काबू पाने के लिए रेंजर और आर्मी को कॉल किया गया, उस सिचुएशन से बचने के लिए इमरान खान साहब को बिल आखिर सुप्रीम कोर्ट ने ये एक इस तरह की उन्होंने डिसीजन दिया है और इमरान खान साहब जो है वो अब उनकी गिरफ्तारी जो है वो ख़त्म हो चुकी हुई है। सुप्रीम कोर्ट ने साथ ही उन्होंने जब इस्तदा की कि उन्हें बनी गला जाने की इजाज़त दी जाए तो सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस साहब ने कहा कि वो पुलिस लाइंस के गेस्ट हाउस में कोर्ट की के मेहमान की हैसियत से रहेंगे और कोर्ट की प्रोटेक्टिव कस्टडी में होंगे। साथ ही आईजी पंजाब को उन्होंने ये हिदायत की कि वो इस सिक्योरिटी को यकीनी बनाएं। इमरान खान साहब को 10 लोगों से जो उनकी मर्ज़ी के लोग हों उनसे मिलने की इजाज़त दी गई। जब तक वो चाहें वो ये लोग उनकी तरफ रहेंगे, जिसमें उन्होंने सबसे पहले अपनी अहलिया बुशरा बीबी, अपने जो उनके वकील हैं उनको और इसी तरह अपने घर के और दीगर लोगों को का नाम जो था वो दिया और जिन लोगों से वो जब तक चाहें वो मिल सकते हैं। और साथ ही सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस साहब ने ये कहा, जो ऑर्डर उनका आया उसमें वो ये था कि आप कल सुबह 11 बजे इस्लामाबाद हाई कोर्ट जाकर अपने केस की जो हेयरिंग है आगे उसमें जो प्रोसीडिंग्स हैं उनको उसमें पेश हों। तो अब कल सुबह 11 बजे तक वो पुलिस लाइंस में कोर्ट के मेहमान हैं, कोर्ट की प्रोटेक्टिव उसमें कस्टडी में हैं और अब वो कल सुबह 11 बजे पेश होंगे। अब ये सारा कुछ तो एक जानिब सुप्रीम कोर्ट में हो रहा था और दूसरी जानिब पीडीएम जिनके बहुत से प्लान्स जो किए गए थे वो चूँकि चीज़ें अकॉर्डिंग टू प्लान मंसूबे के मुताबिक चीज़ें नहीं चली हैं तो उन्होंने फौरी तौर पे नेशनल सिक्योरिटी कमेटी की मीटिंग कॉल की है और एक जानिब वो मीटिंग कॉल की गई और दूसरी जानिब उसको फिर कैंसिल भी कर दिया गया। और कैंसिल करने की वजूहत ज़ाहिर है कि उसमें कुछ अहम इंस्टीट्यूशंस जो हैं वो भी शामिल होते हैं, तो हो सकता है कि शायद वो सुप्रीम कोर्ट के साथ फेस टू फेस इस एक सादम की सिचुएशन के अंदर शामिल ना होना चाहते हो। बहरहाल ये एक एनालिसिस है, कोई और वजह भी हो सकती है, कोई और प्लानिंग हो रही हो सकती है, कुछ भी पॉसिबल है। ऑडियो लीक्स और वीडियो लीक्स का एक और सिलसिला जो है वो फिर से शुरू हुआ उसके इस डिसीजन के आ जाने के बाद। और ये
اب کل جو سچویشن سامنے آئے گی وہ اس طرح ہے کہ سیکشن 144 اسلام آباد میں لگا ہوا ہے، اور پی ٹی آئی کے جو پروٹیسٹرز ہیں، جو ورکرز ہیں، جو لیڈرز ہیں، یہاں ذکر کرنا ضروری ہے کہ جو مین لیڈرشپ ہے اس میں سے کافی سارے لوگ جو ہیں وہ گرفتار ہو چکے ہوئے ہیں۔ اسد عمر صاحب گرفتار ہیں، اعجاز چودھری صاحب گرفتار ہیں، شاہ محمود قریشی صاحب گرفتار ہیں، دیگر اور ان کی لیڈرشپ بھی گرفتار ہے، اور ساتھ ہی جو ان رپورٹنگ جو حالات حاضرہ کی لائیو رپورٹنگ خصوصی طور پہ جو لوگ، یا بڑی پن پوائنٹڈ قسم کی ڈیٹیل رپورٹنگ جو لوگ کر رہے ہیں، جن میں عمران ریاض خان صاحب اور آفتاب اقبال صاحب ہیں، ان دونوں کو بھی پولیس نے اریسٹ کر لیا ہوا ہے، اور وہ بھی اس وقت جو سچویشن ہے اس کو رپورٹ نہیں کر رہے۔ جو سیکشن 144 کے باوجود اب دیکھنا یہ ہے کہ کل عوام کا کتنا جم غفیر اسلام آباد ہائی کورٹ کے باہر پہنچ پائے گا، آ سکے گا، نہیں آ سکے گا، اس کو کس طرح سے روکا جائے گا، کیونکہ ظاہر ہے کہ عمران خان صاحب اپنی اسٹرینتھ پبلک سے ڈرا کرتے ہیں، اور یہ جو وہ اسٹرینتھ ہے، یہ ان کا جو پولیٹیکل کیپٹل ہے، وہ پی ڈی ایم کے کا جو ہر ایک ایک چال ہوتی ہے، جیسے چیس کی بساط کے اوپر ایک موو ہوتی ہے اور اس کو پھر کاؤنٹر کیا جاتا ہے، اس کے اگینسٹ کوئی اور طریقہ کار اپنایا جاتا ہے فتح حاصل کرنے کے لیے۔ تو ہر جو ایک سٹیپ، ایک قدم اٹھایا پی ڈی ایم نے عمران خان صاحب کو اور پاکستان تحریک انصاف کو نقصان پہنچانے کے لیے، اس قدم نے بالآخر عمران خان صاحب کے پولیٹیکل کیپٹل میں اضافہ کیا ہے، ان کو جو عزت ملک میں، دنیا میں ملی اس میں اضافہ کیا ہے، اور ان کا قد ایز اے پولیٹیشین اونچا ہی کیا ہے۔ اور اب صبح 11 بجے سپریم کورٹ کے حکم کے مطابق اسلام آباد ہائی کورٹ میں جب عمران خان صاحب کو پیش کیا جائے گا تو ظاہر نیب کی کوشش یہ ہوگی کہ جو ریمانڈ دیا گیا تھا عمران خان صاحب کا، اس میں سے جو بقیہ 6 دن رہ گئے ہیں وہ وہاں سے سلسلہ شروع ہو، اور نیب کی ٹیم کو پھر سے عمران خان صاحب ریمانڈ کے اوپر بقیہ وقت کی ڈیوریشن کے لیے ان کے حوالے کر دیے جائیں۔ اور اس کے علاوہ یہ بھی خبریں گردش کر رہی ہیں کہ نئے ایف آئی آرز اور نئے کیسز جو ہیں وہ عمران خان صاحب کے اگینسٹ فائل ہو چکے ہوئے ہیں۔ یہ بھی پاسبل ہے کہ ان کو وہاں سے نکلتے ہوئے پھر سے اریسٹ کر لیا جائے، کسی نئے کیس میں اریسٹ کر لیا جائے۔ یہ اب بہت سی چیزیں ہیں جو کل آنے والے وقت میں، کل دن کے مڈ ڈے کے قریب یہ چیزیں سامنے کچھ انفولڈ ہونا شروع ہوں گی۔ اس سب میں جیتا کون اور ہارا کون، اس بات کا فیصلہ جو ہے وہ کچھ اتنا آسان بھی نہیں ہے اور کچھ اتنا مشکل بھی نہیں ہے، لیکن ایک بات جو سامنے ہے کہ اس میں پاکستان ہارا۔ اللہ تعالیٰ بہتری کے راستے نکالے اور چیزیں جو ہیں وہ ملک کی بہتری کی طرف جائیں۔ اپنا بہت خیال رکھیے گا۔ آج کے لیے بس اتنا ہی۔ اللہ حافظ۔